जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। तो चलो एगो छोटा सा सरहुल कर मंत्र सुनीला और उकर कथा सुनीला, जे पद्मश्री डॉक्टर रामदयाल मुंडा कर लिखल है, जेकर नागपुरी अनुवाद डॉक्टर गिरधारी राम गंझू भी कर हैं। तो उके छोटा सा, चूंकि बहुत लंबा मंत्र है और कहानी भी बहुत लंबा है, तो उके शॉर्ट में हमरे सुनीला। हे स्वर्ग कर परमेश्वर, पृथ्वी कर धरती माया, दूध लखे उगे वाला, दही लखे डूबे वाला, चारों कोना दसों दिशा, उत्तर दक्षिण पूरब पश्चिम, झिलमिल धरती निहरल आसमान, चटाई लखे दिसाल, डुभा लखे ढापल, गछ वृक्ष चरे चिनगुन, वन पहाड़ नदी मैदान, तोहरे के सृष्टि, तोहरे के उत्पत्ति, तोहरे के टिकाए हा, तोहरे के बचाए हा। आइज ई सरहुल के दिन, आइज ई नेक के दिन, हम तोहरे के संतान, हम तोहरे का औलाद, हम तोहरे के बुलाथी, हम तोहरे के गोहराथी। हमर संग तनी बैठ लेवा, हमर संग तनी बतियाए लेवा। एक दुनिया दोना हड़िया कर रस, एक पतरी लेटवा भात, हमर संग तनी पी लेवा, हमर संग तनी खाए लेवा, हमर संगे खाए लेवा। तो इस सरहुल मंत्र है और भी मंत्र बहुत लंबा है। अब थोड़ा सा एगो कथा सुनी ले, जे सरहुल कर महात्म जे कहानी चलेला। चूंकि सरहुल कर कहानी जे है, अलग अलग क्षेत्र में अलग अलग तरीके से कहे कर प्रचलन है और बहुत प्रसिद्ध कहानी मन है। एक छोटा सा कहानी है। धरती जे है, ओकर एगो पुत्री है विंदी। विंदी जे है, कहीं नहाए जाएला, एक दिन नहाए जाएला और कहीं हुए से हेराए जाएला, गुम हो जाएला, मिलबे नहीं करेला। तो धरती उदास हो जाएला, पृथ्वी उदास हो जाएला, धरती माँ उदास हो जाएला और अपन दूत मन के कहल कि जावा नहीं खोज के ले लाना। दूत मन बहुत प्रयास करे न खोजे कर, हिने होने सगरू तो खोजाए ना, लेकिन कहूँ कर पता नहीं चलेला। धरती उदास धीरे धीरे उदास हो जावे लागले, बगरा होवे लागेला और पूरा धरती में पतझड़ छाया जाएला, गछ वृक्ष सूखे लागेला। इसने करते करते ढेर दिन बीत जाएला और खोजते खोजते ओकर दूत मने पताल लोक में पहुंच जाए ना, तो देखा न कि बिंदी हुआ है, देख के बहुत खुश हुए ना। और पताल लोक में देखा थे कि यमराज जे हैं के रखले हैं। यमराज से दूत मने बहुत विनती करे ना कि बिंदी के छोड़ देव। तो यमराज कहे ना कि जे भी एक बार हियाँ आवेला, वो हियाँ से फिर दोबारा नहीं जाएला, सिल हम के छोड़े के नहीं पारब। तब ओकर दूत मन बहुत विनती अनुनय विनय करे ना और बताए ना कि अगर बिंदी नहीं आवी, अगर बिंदी हमरे के नहीं देवब आपने, तो धरती सूख जाए, धरती में पतझड़ आ जाए, धरती बहुत उदास है, इकर में तो धरती कर सर्वनाश हो जाए और जे सृष्टि कर कल्पना है से खत्म हो जाए, सृष्टि समाप्त हो जाए, जे सृष्टि कर जे स्वरूप है से समाप्त हो जाए। तब यमराज विचार करें और कहें कि हम एक ही शर्त पे बिंदी के छोड़े पारब कि आधा समय ई पताल लोक में रही और आधा समय धरती में, माए के बचाए के चलते हम ये छोड़ सकीला। और बहुत अनुनय विनय कर बाद यमराज जे हैं बिंदी के 6 महीना एक समय के लिए छोड़े ना, तो धरती में हरियाली आ जाएला और एक समय फिर वो पताल लोक में रहेला तो पतझड़ आ जाएला। जे बरा धरती में बिंदी रहेला तो धरती उमंग से भर जाएला, हरियाली से भर जाएला और यहे हरियाली कर उत्सव, यहे हरियाली कर स्वागत स्वरूप, यहे बसंत कर उत्सव रूप में सरहुल पूजा मनाए कर प्रचलन है। इसन एक कहानी भी प्रचलित है और भी बहुत सारा कहानी मन प्रचलित है। तो आपने मन के कैसा लागल, जरूर बताब। जोहार, नमस्कार, जय हिंद।